जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के माधुरी यादव ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली मैं आप मन ला बधाई देना चाहत हूँ कि तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। मोर पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, मैं आ गे रहेंव अपन शीतला मंदिर में, माँ कल्याणी शीतला मंदिर हे जो मड़ौदा टैंक में हे। मड़ौदा टैंक मोर मइके हरे संगवारी हो। तो हमन सब के सब अपन दीदी बहिनी मन सब झन एक साथ आए हन हमन ह पूजा करे बर संगवारी हो। तो आप मन देख सकथो संगवारी हो, कतना सुंदर हमन ह, यहाँ जो कार्यकर्ता मन ह फुलेरा सजा हे माता पार्वती अउ शिव जी के। तो हमन सब के सब, हमन बहिनी अउ दाई दीदी मन ह सब मिलके हमन ह पूजा करत हन संगवारी हो। आप मन देख सकथो संगवारी हो। तो संगवारी हो, फिर हमन ह पूजा वगैरह करे के बाद महाआरती होइस हे शिव जी माता पार्वती के। तो हमन सब के सब आरती करेन हमन ह। तो मतलब बहुत अच्छा लगिस संगवारी हो। हमन ह हर साल हमेशा यहाँ माँ कल्याणी शीतला मंदिर मड़ौदा टैंक में हमन जरूर आथन संगवारी हो, सब्बो परिवार मन के साथ पूजा करे बर, पूजा आरती करे बर। तो संगवारी हो, सब झन ह, हमन ह, सब महिला मन ह मिलके महाराज जी से हमन ह हरितालिका तीज के हमन कथा मन ला सुने हन, सब्बो कथा ला सुने हन संगवारी हो। हमन ला बड़ सुग्घर लागिस हे। शिव जी अउ माता पार्वती के हमन कथा सुने हन। फिर कथा सुने के बाद बारी बारी से कथा सुनत सुनत हमन ह शिव जी अउ माता पार्वती के पूजा आराधना करेन संगवारी हो। तो देख सकथो संगवारी हो, ये हे टंकी मड़ौदा भिलाई के हरे, ये शीतला माता हे, माँ कल्याणी शीतला माता। यहाँ हमेशा हर्ष अउ उल्लास के साथ यहाँ पूरा त्योहार अच्छा से मनाए जाथे संगवारी। जो भी हमर पारंपरिक त्योहार हे, तीजा त्योहार, जो बहुत पावन पर्व हे, तो हमेशा हमन यहाँ मनाथन संगवारी हो। आप मन जरूर अगर मड़ौदा टैंक आहू तो हमेशा यहाँ आए करो संगवारी हो। तीजा त्योहार के दिन यहाँ बहुत सारा महिला मन के भी प्रोग्राम वगैरह भी रहिस यहाँ, बहुत अच्छा लगिस संगवारी हो। फिर तीजा के पूजा के बाद बहुत बड़े अच्छा से प्रोग्राम वगैरह होइस हे यहाँ, बहुत ज़्यादा। मैं रुक के नहीं सके हूँ संगवारी हो, काबर कि मोर निर्जला व्रत रहिस हे, तेकर सेती मैं नहीं रुके हूँ संगवारी हो। त आप मन भी ऐसे कौन कौन ऐसे पूजा करे हो, आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अउ मोर वीडियो आप मन ला अच्छा लगथे तो कमेंट करो, सब्सक्राइब करो अउ शेयर करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तीजा तिहार के।